बाबा હવે નું સુરદાસ मन हाँ ये मन ये का भइरो बे अरे का कहले बड़े बाबू हम तो बड़ा फेरा में पड़ गऊ बहुवे का की जाट रमी हम बियाह करावे तई रास्ता में भेटा गऊ मन तई टाहट से बुझ जालन कि के आवता के ना तो हमरा से कहवन कि गोड़ लगे नी बाबा तो हम का हो सुरदास सब ठीक बानू तो कहतन ठीक है बाबा तो हमरा बुझौबे कि बुझाता जी कुछ खैले होइले नहीं खन तो हम कही कि सुरदास चलो ना आज तारा के हम पावा दी तो कहतन कि ना बाबा जाई रहुआ हम का है हो आ तो हम कहीं बियाह शादी में जानी नु तो खा ना पावे नी तो हम कही कि का है सुरदास तो कहतन कि अभी हम बैठले रहनी तले लोग खा के उठ जाला ऐसे कि हमरा तो लौकेला ना हमरा बुझाला कि अब पटल चली आ तले पता लागेला कि लोग खा के उठ गई तो जे आवेला पटल बोटोरे उ कहले सुरदास नहीं के खाए के तो जाना हट का बैठल बाड़ आ पटल उठा के लेके चल जाला लोग तो हम कहूँ के सुरदास छोड़ा ई कुल चला हमरा संग हम तारा के पवा देम आ एगो मंत्र बतावो तनी ओही लेखन करी ह तू संग ही खा लेब तो कौन कि बाबा सही हम सही नु देख मान ल कि पाठ में हमनी के जब बस जाए सन तो हम एक खाली खोखेम तो बुझिया कि पटल चल गई बा आ दू बेर खोखेम तब बुझिया कि पूरी या सब्जी चल गई बा आ जब 3 बेर खोख देम तब बुझिए कि अब श्री गणेशाय नमः करे के बा मने शुरू हो जाए के बा मंत्र तो हम पढ़ा दी आ साइकिल पर इकरा के बैठमी लेके चल गमी जजमाने की यहाँ सब विधि व्यवहार के बाद जब खाना पीना के बारी हुए तो सूरदास हमरे संगे बैठ गए बगल में तो सूरदास तो याद कैले रवन कि बाबा ये खाली खोखियन तो बुझे के बा कि पटल चल गई आ 2 बेर खोखियन तो बुझे के बा कि पूरी सब्जी भी चल गई आ 3 बेर खोखियन तो खाइल शुरू कर देवे के बा तो जब पटल चल गए तो हम एक खाली खोखूंगी तो सूरदास कौन की अच्छा चलो बुझाता कि पटल चल गई बा टोटा के देख ली मन ओकरा बाद जब पूरी या सब्जी चल गए बाबू तो हम 2 हाली खोख दी तो सूरदास टोटा के देखवन कि चलो पूरियो सब्जी चल गई बा आ हमारा 3 बार खोखला के बाद खाइल शुरू कर देवे के रहुए का कहले बड़े बाबू जब खाए के बेरा खोखल शुरू कम बस तले हमरा सुरहुरी चढ़ गए खोखे के 3 हाली बस खोख दी अब मरवा के एकरा बुझौबे का कि बुझाता कि भगदड़ मच गई बा बस अपन पटल उठाउए आ जवान सब कर पटल का चारट लसारट आ बस पटल लेके बढ़े लगुए आगे हम तो मुड़ी पर हाथ डाले कि का ये सूरदासी का कैल हो तो कहतन कि बाबा हम का करी 3 हाली नु खोखे के रहल 30 हाली खोख देनिए तो हमरा बुझाइल कि भगदड़ मच बस हम अपन पटल उठा के चल देनी हो वहीं जाए मर्द तू तो सब गुड़ गोबर कर रहल जान जो एक दिन के दक्षिणा विदाई सब जजमाने के यहाँ रह गई बाबा स्कूलिया में का भई रहे जब शिक्षा मंत्री आइरलन चेकिंग करे तो बाग बटे हम खोसट रहलिस ना अरे सब बहुत पहले के लड़काई के बात हो ओकरा का खोजत रहल बाबा यूट्यूब चैनल पर जे सुनता ओकरा के ना बतैबो अब एकरा बात कहियो बैठम तो बताएब अच्छा सुनी लो भाई जितना आदमी हमनी के यूट्यूब पर सुनता ओकरा से हाथ जोड़ के एगो विनती बा कि लाइक के बटन जरूर दबाई लो आ दूसरा तकले एकरा के शेयरो करी लो अभी तकले हमनी के चैनल के वो लोग सब्सक्राइब नहीं कैले तो चैनल के सब्सक्राइब कर ली लो का हो जो कर हो काका